मुझे सोने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साहबी जी मोहब्बत कुरान सां ॾिसो। उन साहबीअ जो कुरान पाक सां इश्क ॾिसो। मुझे सोने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो साहबी आहे, मदीने जो रहाकू आहे, जंहिंजो नालो अबू लहब अंसारी आहे। हज़रत मुआविया अबू लहब अंसारी साहबी कुरान सां केतिरो इश्क रखे तो पयो, पंहिंजी ज़िंदगी जे अंदर कुरान पाक जी तिलावत कंदो रहे तो पयो। हुनजी हिकिड़ी आदत हूंदी हुई, जॾहिं रात जो पंहिंजे बिस्तरे ते आराम जे लाइ ईंदो हो, निंड करण जे लाइ ईंदो हो। ॿुधो दुनिया वारो, अॼु तव्हां सां पंहिंजे सीने ते हथ रखी करे पाण फ़ैसिलो कयूं। जंहिं महिल तव्हां सां निंड कंदा हूं, तंहिं महिल ज़िक्र कंदे निंड अची वेंदी आहे, या अल्लाह जे क़ुरान खे पढ़दे निंड अची वेंदी आहे, या मोबाइल हलाईंदे निंड अची वेंदी आहे। ॿुधो दुनिया वारो, ही उहो सहाबी हो जेको रात जे वक़्त में सुम्हण खां पहिरियां अल्लाह जे क़ुरान मां सूरत इख़लास जी तिलावत करे पोइ सुम्हंदो हो। जॾहिं फौत थी वियो, मदीने जे अंदर उनजी वफ़ात थी आहे, हेॾां अल्लाह तबारक व तआला जो मलाइक हज़रत जिब्राइल अमीन अची वियो आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे पैगाम ॾिनो अथई, ए मुंहिंजा सोना नबी, ए अल्लाह जा प्यारा नबी, तव्हांजो साहबी दुनिया जो जहान छॾे चुको आहे, जेको मदीने में रहंदो हो। अल्लाह तबारक व तआला तव्हांखे फरमाए तो पयो, इन साहबी जो जनाज़ो मदीने में न थींदो, इन साहबी जो जनाज़ो तबूक जे मैदान जे अंदर थींदो। ॿुधो दुनिया वारो, साहबी जो जनाज़ो तबूक जे मैदान जे अंदर थिए थो पयो। 70,000 मलाइकनि जी जमात उन साहबी जे जनाज़े में शरीक थिए थी पई। जॾहिं जनाज़ो थी वियो आहे, उनजी तदफीन थी वई आहे, साहबी हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खां पुछा कनि था पिया, साईं ॿुधायो त सही, ही सहाबी त मदीने जे रहण वारो, हिन जो घर त मदीने जे अंदर आहे, जॾहिं हिन जी तदफीन भी जन्नत बकी जे अंदर थी आहे, पोइ हिन जो जनाज़ो तबूक जे मैदान में छाजे लाइ पढ़ियो वियो आहे। तॾहिं मिठे मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, मां पाण न पढ़ियो आहे हिन जो जनाज़ो, अल्लाह तबारक व तआला जो हुक्म आयो आहे। सोने नबी खां सहाबी पुछनि था, साईं हिन सहाबी खे एॾो एज़ाज़ छाजे लाइ मिलो? ॿुधो दुनिया वारो, तॾहिं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, इहो मुंहिंजो सहाबी आहे जेको रात जे वक़्त में सुम्हण खां पहिरियां अल्लाह जे क़ुरान जी तिलावत करे पोइ सुम्हंदो हो। अल्लाह खे हिन जो अमल एॾो वणी वियो, अल्लाह फरमायो, जेको मां रब करीम जे क़ुरान सां मोहब्बत करे थो पयो, मां दुनिया वारनि खे ॿुधायां थो त मां अल्लाह उन सां एॾी वॾी मोहब्बत कयां थो पयो। तॾहिं अल्लाह क़ुरान पाक जे अंदर फरमायो, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, वमा क़दरुल्लाह हक़्क़ क़द्रिही, इन्नल्लाह लक़विय्युन अज़ीम। मोहब्बत सां ॾाढा सुभान अल्लाह चो, अञा बुलंद आवाज़ सां सुभान अल्लाह चो। जिनजी मोहब्बत क़ुरान पाक सां ॾाढा सुभान अल्लाह चवनि। पोइ छा ख़्याल आहे, पाण बि क़ुरान पढ़ंदो, पंहिंजे बचड़नि खे बि क़ुरान पढ़ाईंदो नी? ये कुरान एडी वडी बरकत नारो किताब आहे, इन कुरान जो कदर पुछ त साहबा इकराम खां पुछा कर। तॾहिं कंहिं अल्लाह वारे छा चयो आहे, तो असां के कुरान जो कदर न आहे, कदर हो त मदीने वारनि खे हो। तॾहिं कंहिं अल्लाह वारे छा चयो आहे, चए तो पियो कदर कुरान दाई की जान दुनियादार नबी ने
कदर कुरान दा जानण वाले सुतड़े पैनी शहर मदीना कदर फुलां दा बुलबुल जाने वत कदर पानी दा मुर्गा भी कदर कुरान दा अल्लाह जाने यावत असहाबी जाने कुरान जो कदर जाने तो सहाबी जाने अल्लाह जे पैगंबर जा सहाबी कुरान जे मथा कुर्बान थी वया हजरत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे लाइ ईंदो आहे जॾहिं वो मस्जिद में ईंदो हो त हिकिड़ी ॿिनि रकातुनि जे अंदरि अल्लाह जे पूरे कुरान खे पढ़ी करे पूरो कंदो एॾी कुरान सां सहाबा जी मोहब्बत अल्लाह कुरान पाक जे अंदर फरमाए तो पयो इन कुरान जे अंदर बरकत भी आ शिफा भी आए तरी अल्लाह कुरान में फरमायो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वनुनज़्ज़िलु मिनल कुरानि मा हुवा शिफाअ व रहमतुल लिल मुमिनीन वला यज़ीदुज़्ज़ालिमीन इल्ला खसारा बुधो दुनिया वारो अल्लाह तबारक व ताला कुरान पाक जे अंदर केड़ियूं बरकतूं रखियूं आहिनि कुरान पाक पूरो त बरकतुनि सां भरियल आहे पर तवज्जो कर मां अल्लाह जे कुरान जे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम जी बरकत ॿुधायां थो पयो अल्लाह कुरान जे अंदर जेका बिस्मिल्लाह लिखराई आहे या वरी कीमती आहे या वरी बरकतुनि वारी शइ आहे तॾहिं त मुसलमान के हुकुम आए त जॾहिं कोई भी कम करे अल्लाह जे नाले से शुरुआत करे छो त हुन जे अंदर बरकत थींदी आहे इन बरकत इन बिस्मिल्लाह जी बरकत जे करे अल्लाह तबारक व ताला जी ज़ात काफ़रन जे मथा भी रहम करे छॾे थी पई तू असां त मुसलमान हो बुधो दुनिया वारो अल्लाह तबारक व ताला जो पैगंबर हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम उन जे मुकाबले में ज़ालिम फिरौन हो जेको चवंदो अना रब्बकुमुल आला मां वॾो रब आहियां हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम हिकिड़े ॾींहुं अल्लाह तबारक व ताला खे अर्ज़ कयो मुंहिंजा मौला हिन फिरौन खे तबाह छो नथो करे पियो हिन खे बर्बाद छो नथो करे पियो ॿुधो दुनिया वारो अल्लाह तबारक व ताला हजरत मूसा नबी के फरमायो मूसा नबी मां इन के तबाह जरूर कंदुसि पर घर जे अंदर न कंदुसि तॾहिं हजरत मूसा नबी पुछा कई त साईं घर जे अंदर भला छो न तबाह ऐं बर्बाद कंदो तॾहिं अल्लाह हजरत मूसा नबी के फरमायो फिरौन वाकई ज़ालिम आहे वाकई जेको आहे अल्लाह हुजण जी दावा करे थो पयो पर हिन हिकिड़ो भलो कम कयो आहे जो पंहिंजो जेको घर ठारायो अथई उन घर जे ॿाहिरें दरवाज़े ते बिस्मिल्लाह लिखराए छॾी अथई मूसा नबी मां अल्लाह खे रहम अचे थो पयो जंहिंजे घर जे दरवाज़े ते बिस्मिल्लाह लिखल आहे मां रब उन खे कीअं उन घर जे अंदर हलाक कंदुसि केॾी वॾी बरकत नारो किताब आहे अल्लाह तबारक व ताला हिन कुरान पाक जे अंदर बरकतूं रखियूं आहिनि